ठीक है, यो घर का काम करणा पड़ेगा। तन्नै हालत कोनी दिखती मेरी? हालत नै तेरे के हो रहा? आच्छी हांडै फिरै लाग रही है तू। खड़ी हो ले, जाइए उरै तै, चुपचाप अपणा काम कर ले। प्रिया, तमीज तै बात कर, भाभी हूँ तेरी मैं, ठीक? और मैं बुआ बताऊँ सूं तन्नै। अरे एक बात दिमाग में बाड़ ले मेरी, भाभी चाहे कितनी भी बड्डी हो, नाता अर मान सम्मान तो नणद का ही बड्डा होया करै, अर मैं तेरी नणद हूँ। तो मेरी सुण ले बात, जै इस घर में रहगी तो काम तन्नै करणा पड़ेगा। काम छुटवा के इन्हें अपणे गेल लेगी। हम किते घूमण ना गए, डॉक्टर कै गए थे। फिर घर का काम कौन करागा? क्यों? क्यों थम रहे घर में? हम करां काम? थमनै ना करना ना काम, तो थम यो मतलब भी मत राखो कि काम कौन करेगा और कब करेगा। घणा ज्ञान ना बांटै, काम तो यो ही करेगा रे, ठीक है? क्यों? काम की दिक्कत है ना। किते लिख राख्या है के अक काम यो ही करेगा? पहले कौन करया करता? और इसतै पहले कौन करया करता? इब यो है ना, तो यो ही करेगा। क्यों? इसतै पहले जो इस घर में थे, वे भी उरै ही हैं। जब तक मेरा हो ना, तो उसके गेल काम करया कर तू भी। अच्छा, हाँ जी, ये बात होगी मतलब। क्यों? न्यू तो तेरा हड्ड पाट रह्या सै अर बराबर लड़ण लाग रही, जिब तेरा कुछ ना हो रह्या। ना माँ, मन्नै तो कोई किलकी ना मारी, ना कोई कट्ठा होया उरै, के लड़ण लाग रही हूँ? क्यूकर बहस लाण लाग रही अपणे भाई गेल्या तू? बहुत स्याणी होगी भैया। स्याणे तो थम सब होगे, मैं ना। कोई ना, जो कही उस पर ध्यान दे। तू बताओगा के मेरे तै, मन्नै किस पर ध्यान देणा है, किस पर नहीं? कित जा रही थी, की गेल्या धक्के खाणे? डॉक्टर कै जा रही थी। क्यों, थारी तो हिम्मत ना थी किसे की। अच्छा, हम तो सारे मर गए। मेरे नाम के तो मर गए। दल बदलू है माया, तन्नै देख्या कोनी? पहले के करया करती, के करे है, पर तेरी ढाळ कोनी, जो कह दिया, कह दिया। तो भाई, जब माणस नै सही इंसान की पिछाण होगी, ओहो, तो बदलै तो गा ए। इब्बे होगी पिछाण। हम गलत सैं, और बस यो ऐसा ही उसनै है। तेरी कोनी हो रही, दल बदलू है तू। उसनै मेरी कोन्या। मन्नै इसकी ना थी। हाँ, हाँ। इब आगी ना पिछाण, तो इसके गेल लाग और काम कर। ठीक है। ठीक है, जै या बात है ना, तो हम दोनों कर लेंगे काम। करो फिर। फिर इसमें क्या बताने की बात है, तो करना पड़ेगा। मेरी सुण माँ, इब इसके गेल भी वही भाव होना चाहिए जो इसके गेल था। रहने दे इसके गेल नहीं। छोड़ दी मत। जब अकल ठिकाणा आवे। मारे मत्था। तो ये इसका हो गया। कहीं हाथ में बाहर होगी माँ। कोई बात कोना, चिंता करने की जरूरत ना सै। इन्नै कड़ा काम कर रखा है, 4 दिन का है कि आप अकल ठिकाणा आ जाएगी। देख, देख, कदे उल्टी पड़ जाए बात। अरे कुछ ना उल्टी पड़े, बेरा सै हमनै। देख माँ, मन्नै तो सही में ये ठीक कह रहे हैं, कदे उल्टी पड़ जा, मन्नै तो दिक्कत लाग रही है बाबा। उल्टी पड़ जाएगी जब भी क्या बुराई सै, कम तै कम छोरी काम करना तो सीख जाएगी। माँ, काम काम की बात नहीं आया करती, इन्हें लेके बाहर चले गए तो फिर करवा ली काम। अपने घर के सी ऐसे मां से किते। माँ, तू बूढ़ी खातर भी कहा करती, वा भी जा रही है। वो तो ताई सै, जाके नहीं रही ये है। छोड़ दे माँ इन बातां नै, ध्यान दे ले इसके ऊपर। कोई बात ना। के घुट्टी घोल के पै दी इसनै। सब ठीक हो जाएगा। लो, नींबू पानी मुंह लगा के पी लो। सुण ना, मैं न्यू कहूँ था, एक बार माँ तै बात कर लूँ के? हाँ। तेरी माँ कड़ै? भीतर है। कोई ना, मैं ध्यान रख लूँगी। वो, मेरी भी बात करवा दोगे? करेगी? एक बार मैं बात करूँ उससे, भुल्लर तै, वो ही करवाऊँगा। माँ पर फोन कोनी। हेलो भुल्लर। हाँ भाई। क्या हाल है भाई? कौन? अच्छा, इब कौन हो गया के? कुलदीप बोलूँ भाई। अरे, अरे, कुलदीप भाई, क्या हाल है? ये बात नंबर सेव कोनी भाई। भाई, तेरे को फोन भी था जो नंबर सेव करूँगा? अरे यार, सही कह, मैं दिन वाला फोन तक रहा था, मेरा तो बंद हो लिया। भाई अमीर हो गया, भाई नै भूल गया। अरे नहीं यार, भाई नै भूल्या करेंगे। न्यू कहूँ था, एक बार माँ तै बात करा दे ना भाई, लो दो, रो दो। आंटी तो घेर बजा रही थी। वो करा दे बात यार जाके। जाऊँ भाई, 1 मिनट में बोल पर। और बता, तेरी पढ़ाई किसी चल रही है? हैं? पढ़ाई किसी चल रही है? भाई, बढ़िया चल रही है। मन्नै तो उम्मीद कोनी थी तेरा फोन भी आवेगा कदे। क्यों यार, या क्या बात कही भाई? चल ले, बात कर ले एक बार। आंटी। हाँ बेटा। कुलदीप का फोन आ रहा है। कुलदीप का फोन आ रहा सै? हाँ, हाँ, बात करनी है थारे कन। अरे, मेरे कुलदीप का फोन आ रहा सै। हाँ, हाँ। हे बेटा, करवा ले। हाँ बेटा। राम राम माँ। हाँ, राम राम बेटा। ठीक है के? बेटा, ठीक ए सूं मैं तो। तेरी सुणा, तू क्यूकर सै, किस हाल में सै बेटा? ठीक हूँ माँ, मैं भी। हाँ बेटा, ठीक ए सै, अक जमा ठीक सै। के कर रहा माँ तू? बेटा, बस पड़े सां एकले, करां, कोया पो ल्यूं, कोया टाल कर द्यूं, एकल्यां तो किसा रहणा है। माँ, ये तेरी याद आवै मन्नै। हाँ बेटा, याद तो मन्नै भी आवै सै, मेरा जिगर का टुकड़ा, कित पड़्या सै अर मैं कित पड़ी सूं। माँ, तेरी बहू बात करने की कह। मेरी बहू बात करण की कह सै? हाँ। बेटा, मेरै बहू कद थी? बदल गई माँ इब या। बेटा, तू के कहण लाग रह्या सै? सही कहूँ माँ, मेरै विश्वास ना होता। बेटा, इनकी बातां में ना आ जाइए तू। इब भी किमे न किमे इनकी चाल पावैगी। किसी बहू सै या? ना माँ, इसी बात कोनी। बात कराऊँ मैं, एक बार बात कर ले। हेलो, माँ। हाँ बेटी। तू ठीक है ना माँ? मैं तो ठीक सूं, पर यो मौसम एकदम क्यूकर बदल्या? मैं तो न्यू हो रह्या जणू कोई सपना देखूं सूं। माँ, मेरे तै गलती होगी बहुत बड्डी, मन्नै माफ कर दे। बेटी, के माफ करणा लाग रह्या है? बाळक तो अपणे होया करै नै, पर न्यू ना आ रही समझ में, अक तू रोवै क्यूं सै? इसका के कारण सै? माँ, तू वापस आ जा ना, मैं ध्यान रखूंगी तेरा, किसे काम का हाथ कोनी लगाण द्यूं, बस तू आ जा। ना बेटी ना, मुश्किल तै इस दलदल तै लिकड़ी थी मैं तो। अर इब थोड़ी सी हांडण फिरण लागी सूं, मैं कोनी आऊँ। अर फेर थोड़ा बहुत बदलाव तेरे में आ गया होगा, तो वा तेरी माँ डाकण, वा मार करेगी मन्नै तो। फिर माँ, मैं रही, इननै सिर्फ काम करण आळा की जरूरत है, वो मैं करने लाग रही हूँ। थारे तै कोई कुछ कोनी कह। ना बेटी, मैं तो अपणा रूखा सूखा खा के आड़ै पड़ी रहूंगी। माँ। हाँ बेटा। एक बात है, या मन्नै किमे काम कोनी करण देंदी, आप ए कर ले सारा काम। बेटा, जचदी तो कोनी, पर ले ठीक सै बेटा, के बेरा सतबुद्धि मालिक दे दे ना। ना माँ, बदल गई या। ठीक सै बेटा, गाम रहिए। हाँ बेटा, तावळ करके आ जाइए। ठीक सै बेटा, खुश रह। सुनो, अच्छा, कट गया के फोन? कित चली गई? कित ना, बस न्यू ए। अब माँ उठ गई तो मैं सोची कदे फोन चालू होई भी आपका। अच्छा। न्यू कहूँ था, मैं तो ना आ सकती अपने धोरै, आपां चालां घरां नै। किसी बात करो आप? क्यों? और कोई लोभ कोनी मन्नै, अर ना मन्नै उरै रहण का शौक। पर मैं तो इनकी बातां में आ गई थी और इननै आप बहुत परेशान कर रहे हो, तो बदला तो इन तै ल्यूंगी। और उरै मेरा हक है, छोरी हूँ मैं इस घर की, तो उरै तो अपणा हिस्सा लेके ही जाऊंगी, न्यू ना जाऊं। खा कमा लेंगे उठै यार, के करांगे इस हिस्से का? ना, बस या बात मान लो मेरी, बाकी आपकी सारी बात मानूंगी। तेरी बातां नै तो आड़ै ल्याके खड़ा कर दिया मैं आज। ठीक है। हाँ, इस पेट नै लिए बैठी, घर में किमे काम भी होते होंगे। यो सारा काम पड़्या, कौण करेगा यो? काम करण की हिम्मत थी ना, जब बतेरा काम कर दिया, इब कोनी हो मेरे पे। हिम्मत नै तेरे के हो रहा है? लाग रही है मेरे, आगे बोल। तो गोली लाग रही है ना, चाहे किम्मे हो जा, ठीक है, मेरे लेखे चाहे कुछ कर, ठीक है, यो घर का काम करना पड़ेगा। तन्नै हालत कोनी दिखती मेरी? हालत ने तेरे के हो रहा? आच्छी हांडै फिरै लाग रही है तू। खड़ी हो ले, जा इब उरा तै, चुपचाप अपना काम कर ले। प्रिया, तमीज तै बात कर, भाभी हूँ तेरी मैं, ठीक? और मैं भुआ बताऊँ सूं तन्नै, अर एक बात दिमाग में बाड़ ले मेरी, भाभी चाहे कितनी भी बड्डी हो, नाता अर मान सम्मान तो ननद का ही बड्डा होया करे, अर मैं तेरी ननद हूँ। तो मेरी सुन ले बात, जै इस घर में रहेगी तो काम तन्नै करना पड़ेगा, ठीक है? नी तू अर वो तेरा बटेऊ लिकड़ जाओ इस घर तै। एक मिनट, या बात तो तेरी सुणन की है, एक बार फेर बोलिए, ध्यान तै सुणूंगी, सुणी कोन्या। नहीं सुणी तो फेर सुन ले, जै इस घर में रहना है तो सारे काम करने पड़ेंगे, नहीं तो तू अर तेरा बटेऊ लिकड़ो दोनों बाहर, ठीक? पहली बात तो नू बता, तू कौन या बात बोलण आली कि मैं अर मेरा बटेऊ इस घर तै बाहर लिकड़ां? तेरी खुद की तो औकात किम्मे कोनी इस घर में, तू या बात किस तरह कह सकै है? अर दूसरी बात या, तेरे दिमाग में बाड़ दूं, के बेरा तू शायद अनपढ़ है, तन्नै बेरा कोनी। आज के टाइम पे ना, जितना घर, प्रॉपर्टी, जमीन जायदाद में छोरे का हिस्सा हो ना, उतना ही छोरी का हो है। इशारा में समझ गई होगी के कहना चाहूँ मैं। हिस्से की बात करे तू। चलो, समझ में तो आ गई। हाँ मैडम, हिस्से की बात करूँ हूँ। टाइम बतावैगा वो तो। टाइम के बतावैगा? टाइम तो जब बतावै जब या चीज माणसां के हाथ में हो। आजकल है ना, कानून चाल रहा है, और कानून के आगे किसे की ना चालै। आज या किमे घणी फालतू बोल गई। मैं अपने हिस्से की बात कर ल्यूँ हूँ, क्यों मैं खामखा किसे की सुणूं? के मतलब मन्नै? कित बह गए? कित बह के? इब काम ए के रह गया मेरे आड़े? काम ए के रह गया? और जब तेरी बेबे हिस्सा मांगण लागी, इब उसनै हिस्सा चाहिए महाराणी नै कि मेरा घर है यो, मन्नै भी इतना हिस्सा चाहिए। वा हिस्सा मांग रही, तू बैग ठा कै चल पड़ेगी? और इब मेरा रह के गया आड़े, हैं? तू नू बता, उसने हिस्सा मांग लिया, हमने दे दिया के? तो तू उठा के बैग नै और 1 मिनट में फैसला लेके चाल पड़ी। देखो जी, दिन भर दिन उसके तौर बदलते जाण लग रहे हैं। आज मेरे ते इतनी बदतमीजी ते बात करी उसने, मेरे बर्दाश्त ते बाहर हो ली है। ठीक, और मन्नै जाणा है बस। पागल बात ना करे, चल भीतर नै। जिस दिन वा और उसका लोग चला जाए ना, उस दिन मन्नै बता दिए, मैं आ जाऊंगी। ठीक है, और आ जाऊंगी के, लेण आइए मन्नै। इतनी छोह में ना होए, कित्ते कोनी जाणा तन्नै। ईब कहवा ले चाहे फेर कहवा ले, और एक तै लाख नहीं रुकूं मैं। ठीक है, जांगी तो जांगी। तो एक काम कर, जा फिर। ठीक सै। इतनी हाड़ी मेरे पे खाई, जा। माँ। हाँ रे, के करण लाग रहा सै? के करूँ, तो दिमाग खराब हो रहा है। के बात होगी? बात ना होए, चली गई भाभी। कौन है? मोनिका। वा कित गई? गई अपणे घरां। अरे क्यां ताईं? होगी परेशान उन तै। बोली, मैं कितने दिन काम करूंगी, कितने दिन इनकी सुणूंगी। उन प्रिया ने कह दी होगी किमे, मन्नै हिस्सा चाहिए। या छोरी तै ना भाई, म्हारे घर का और नाश करवा के ना जा। कर दिया माँ, अगली साफ कहेगी, जिस दिन या घर तै चली जाएगी ना, तो आऊंगी, ना तो मैं भी नहीं आंदी। हाँ, हिस्सा चाहिए इसने। छोरियां के कत्ते हिस्से होण लाग गए। या ही तो बात माँ, और मन्नै तो भतेरी कोशिश करी थी, माँ रुक जा, रुक जा, वा भी ना मानी फिर। ठीक है, ना मानी, घर में न्यू कलेश रहेगा, और तो कौन रुक जाएगा उरे? तो माँ कोई इंतजाम कर ले, ना आपां नै भी इसी घर तै बाहर होणा पड़ेगा। ठीक सै, तू चिंता ना करे, इनका तो पक्का इलाज बांधणा पड़ेगा, न्यू अपणा घर बर्बाद होते तो मैं ना देख सकती। बांधणा के माँ, बांध दे, जै किमे तेरे पे इलाज है तो। मेरा तो माथा खराब होण लाग्या। अरे हथेली पे सरसों हरी ना होया करे, हर काम में टाइम लाग्या करे। कै दिन हो गए माँ, इन्हें भुगतते भुगतते। मैं न्यू सोचूं थी, न्यू भी काम टल जा, न्यू भी बात बन जा, पर ना, अपणे आली दिखाणी पड़ेगी। सीधी आंगली तै कदे घी लिकड़्या माँ? लिकड़्या तो कोन्या, पर मैं न्यू सोचूं थी, मखा न्यू ये काम चल जा। कोन्या चालै माँ काम न्यू, मैं भी न्यू सोचूं था। पर काम ऐसा करणा पड़ेगा, अक बोले सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। तो माँ देख ले, मेरा दिमाग काम नहीं कर रहा, इब तन्नै के करणा है तेरे ऊपर। यो काम तो और माड़ा हो गया, बहू भी चली गई। फोन मारूं उसको, तेरा फोन कोनी ठांदी। इतना बता। मैं तो न्यू मरोड़ कर रही हूँ, जाएगी आड़े तै, वापिस आ जाएगी। एक काम करे, उके घरां तै फोन कर दे, कम तै कम न्यू तो बेरा पड़ जाए कि वा आण लाग रही सै। कह दूंगा मैं तो। म्हारे फोन ना ठावैगी, उनके ना तो ठावैगी। कहूँगा माँ। ठीक सै माँ। और पहले ना बताइए लड़ाई में जा रही है, न्यू के राजी खुशी आवै है। मैं तो प्यार तै बात करूँगा माँ। उन तै भी यार, अगली तै फोन तो ठा ले कोई। हाँ, वे चिंता करेंगे ना खामखाई के। मैं तो, घणा माड़ा काम हो गया। प्रिया, आए, यो मैं के सुणन लाग रही सूं? के सुन लिया माँ? तन्नै तेरा हिस्सा चाहिए सै? हाँ, जब घर तै काढण की बात करेगी तो हिस्सा ही मांगूंगी और क्या करूंगी? हाँ, तू मतलब अपने भाई का हिस्सा लिए ही बे। अच्छा, तो तू जाके अपनी बहू नै समझा ना माँ, वा मेरी भाभी है अर वा मेरे तै न्यू कहै है, इस घर तै लिकड़ो जो काम नहीं करोगे तो। तन्नै न्यू बेरा सै, तेरे कलेश में तेरी भाभी घर छोड़ के चली गई। तो उस भाभी नै मेरी हालत ना दिखती के? वा इसी कंडीशन में भी मेरे तै घर के काम की कह है। वा घर के काम की तेरे तै ना कहती, वा घर के काम की कहवै सै, उन्नै तू करे अर चाहे तेरा लोग करो। क्यों? उस काम नै वा खुद भी कर सकै है, उसका लोग भी कर सकै है, अर माँ कर तो तू भी सकै है। मैं कर सकूँ ना, अर तो तम भी कर सको हो। कि घर में रहोगे तो काम तो करणा पड़ेगा। घर में तो वे भी रहे हैं, वे तो रोड पर ना रहते, ना किते गली में रहते। उनका तो घर सै। अच्छा, तो मन्नै भी तो यही बात करी कि मेरा भी घर है। अर इब तक मैं भूल रही थी या बात, अर इब याद आ गई। इसी बेशरम छोरी तो मन्नै तू ए देखी। कोई ना माँ। अर जो जिस थाली में खा सो, उसे में छेद करण लाग रही है। मन्नै भी इसे बेशरम माँ बाप अर इसे बेशरम भाई भाभी पहली बार ही देखे हैं, ना कद्दे ना देखे। हमनै न्यू बेरा होता ना, अर तो तन्नै आड़ै बसावां ही ना है। कोई बात ना माँ, आज चली जाऊंगी। बता, गेर दो पे केस, अक राजी राजी दे दो मेरी जमीन मेरे हिस्से की। बोलो। हाँ, या रैली और कढवा दे, थाने तहसीलां और चढ़ा दे हमनै। ना ना माँ, कोई थाना तहसील ना होगा, राजी राजी दे दो, बात खत्म। आज ही चली जाऊंगी। अरे गाल में तो के रैली कढवाओ सै, भीतरे बैठ के बात करूंगी तेरे तै। इब के बात करेगी, मेरा तो यो ही जवाब है, उरा रवांगे तो इब हम उसे ठाठ तै रवांगे जुकर थम रहते आए हो। ना मन्नै अपना हिस्सा दो, मैं अपना घर पहुंच जाऊंगी, बेघर कोन्या इब मैं। बहुत घणी बोलण लागी। सही कहवै सै, इब तै सीधी आंगली तै घी कड्डै ए कोन्या, आंगली टेढ़ी ए करणी पड़ेगी। इब तै पड़ गई होगी तेरे कालजे में सीलक, बळ गए होंगे घी के दीवे तेरे। के बात है माँ? अच्छा, म्हारी बेटी नै म्हारे खिलाफ करके न्यू बूझै सै के बात होगी? के बात? ये मिर्च लागी के थारै? मन्नै तो खिलाफ कोनी करी, वो दिमाग काम करण लग गया। मिर्च ना लागी, तेजाब किसे छींटे लाग रहे सैं। तो इसमें मेरी गलती थोड़ी है, अगली दिमाग काम करेगा, सोचेगी, समझेगी तो बोलेगी। यो सारा तेरी फूक का असर सै। मैं फूक मारूं, 2 साल तक पोछा थोड़ी मारूं आड़ै, शुरू में आंदे फूक मार दूंगा, लेकिन जो थारली फूक थी ना, वही निकली है। मैं भी जाणू क्यूकर अकड़ अकड़ बोले सै तू। तू उसके दम पे अर वा तेरे दम पे, अर के कहवै है, अड़ै हिस्सा लोगे? मैं तो ना चाहिए तेरा हिस्सा, मैं तो अपने उस टूटे कमरे में गुजारा कर लूँगा, लेकिन वा न्यू कहे जब इन्नै 2 साल तक खून पिया तो मैं हिस्सा लूँगी। या सारी फूक मारी ओड़ तेरी सै, डट जा, इतना सूधा ना बणे। कोई बात ना माँ, मेरी माँ एड़ी। बहरूपिया तू असली। थारे तै कम हूँ मैं। ठीक है, जिसा दिखे सै ना, उसा है कोन्या भला। कोई बात नहीं, मैं बहरूपिया ठीक हूँ, लेकिन थारे जिसा कोनी मैं। जो जमाइयां नै घर नै बुला के ना खराब माटी करो, उनका माँ बाप दुखी राखो तम, आदमी भी होगे तम, शर्म भी कोनी बोलते हैं। देख क्यूकर जबान लड़ाण लाग रहा सै, कती शर्म ना आती थोड़ी बहुत नै? हाँ? कती शर्म कोनी आती तन्नै थोड़ी घणी? शर्म क्या क्या होती? मैं था तू चोरा थोड़ी है सामान, काम करूँ, रोटी खाऊँ। काम करे सै? तो? इब तो तू ठाठ ले रहा सै। लुगाई काम करे तो मैं क्यों करूँगा इब? ना लुगाई ना करण देता अर ना आप हाथ लगामता। हाँ, ये अगली पेट तै है तो कोनी करे काम, तम करो ही, तमने बतेरी मौज मारी है। देखियो क्या हो रहा है शरीर का। किसी दिन अपने घर तै खावां सैं, तेरे बाप का ना खाते। हाँ, है, किसी दिन हार्ट अटैक आ जा, मर जाएगी बुढ़ी। तू तो धरती के साथ लोग जीवेगा। मैं तो जीऊंगा, अच्छे कर्म करूंगा तो। ये देखियो क्या हो रहा है, फैट देख ले, किलो किलो मांस चढ़ रहा है, सूअर की ढाल। फिर तेरे के दर्द हो रहा सै? अपने घर तै करके खा रहे सैं, दूसरे के बारणे पड़ के ना खा रहे। तो फिर ठीक सै, तो मेरे तै क्यों सुनावै है माँ? अपनी छोरी नै सुना, वो पहले बलो राखी थी, फिर बलो ल्यो। नाश तो सारा तन्ने कर रखा है, तू है असली बेगन की जड़। कि मैं मान ले, ये नाश तो तुमने शुरू करा था, मैं तो ठीक करने लाग रहा नाश नै। कित गए थे आप? खेत में गया था, के बात हुई? तो रोटी तो खा जांदे। रोटी? पतली माँ आके बैठ गई सोफा में नागण की ढाल। बोले, भड़का दी मेरी छोरी तन्ने, आग लगा दी, सारा घर में नू कर दिया। क्यों करा रही इसे काम? मत बोल। एक बात बताऊं, इब ये बावले हो गए सारे। क्यों, इब ये काम की भी ना कह सकते, ना ये घर तै काढ सकते, मजबूर हो गए एकदम। क्यों पागल हो तू? क्यों करा रही इसे काम? मत बोल्या कर ना। क्यों? अरे बस जिसे भी हैं, अच्छे भूंडे, कम से कम तो माँ से के अच्छा थोड़ी लागे। कोई बात ना, उसने माँ आला फर्ज निभाया कदे, तो बस इसा ही मैं बेटी होण का निभाऊंगी। हाँ, फिर फर्क के रह गया उसमें अपना? कोई बात ना, ना फर्क रहा तो, पर जितने आप रोए हो, उतना उनने रुआना जरूरी है। फिर बदला उतर जाएगा? मन्ने तो शांति मिल जाएगी, चाहे किम्मे भी हो। ये अपना दिमाग की सोच हो, सोचा तो शांति मिले। अरे अगला हाथ काट लिया, आपा भी काट लिया अगला हाथ, होगी शांति, दोनों टुंडे। किसी बात करे? फिर जिसे आप हो, उसे सब तो कोन्या ना। तो अपन के करना है, पागल है तू? खामखा चक्कर में पड़ रही है। कहने लगा चालन हो रहा है हिस्सा, बोले ना, हिस्सा लेके जाऊंगी। हाँ, अपना हिस्सा लेके जाऊंगी, चाहे इब सुन लियो, चाहे फिर सुन लियो कदे। चल ठीक सै, किमे खाया के नहीं? ना, थारी बाट देखूं थी, आ जाओ। चल आ जा। के करण लाग रहा है रे? मुंह धोऊं सूं माँ, और के करण मैं के करूँगा? सारी हाण शीशे आगे खड़ा रहा कर, घर के कामां पे भी ध्यान दे ले। घर में के काम रह गया, बताइए। अरे, घर का नाश होण लग रहा सै, अर तू न्यू कह सै काम के रह गया? माँ, इस घर में के देखणा रह गया? वो कुलदीप इस घर का राजा बन चुका है और आपां नौकर है। माँ, टाइम कट रहा है, कुकर करके काट लियो। बहम में सै, ठीक है, यो घर आज ताईं मन्ने संभाल के राख्या सै, अर आड़े ताईं जोड़ तोड़ के ले माँ, बहम में तू है, सब कुछ बदल चुका है। किमे ना बदल्या, न्यून तै सूरज लिकड़ै, न्यून ए छिपै सै। सूरज लिकड़ता होगा माँ, लेकिन ये प्रिया ना, सारी बात उसकी माने है। बावला हो गया तू। जब प्रिया ने वो 2 साल ताईं बेवकूफ बना दिया, अरे मैं तो उसकी माँ सूं। अरे तू ये देखिए, खेल की बढ़िया खेला जाएगा, सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे। माँ, यो वो सांप ना है, तेरी लाठी ते मर जाएगा। यो इच्छाधारी नाग है, कुंडली मार के बैठ गया अपने घर में। कोई बात ना बेटा, कितनी कुंडली मार लो, आना आखिर में पिटारे में इसे। देखांगे माँ। ठीक सै, देखिए तू भी।